सिंध धरती जी भलोड़ शायरा भेण सीमा अब्बासी। भेण सीमा अब्बासी जो महबूब गज़ल अमा समूर ऐं महबूब दोस्तनि सां वंडगजे थो। जुदाई ॾिना छो सदा झीर दिल ते, रोई थी पुछे काई तस्वीर दिल ते। न मीसार जी हुई सॻी कोशिशनि सां, अमर अहिड़ी उकरियल हुई तहरीर दिल ते। अखियुनि जा उजागा अयामनि खां उजड़ियल सचा ख्वाब भोॻिनि था ताबीर दिल ते। कॾहिं सम्झ कंहिंजी वठे हू बि काई, अचोका कयूं अहिड़ी तदबीर दिल ते। वफ़ा जे दगनि ते मिले मन खे मंज़िल, किथे अहिड़ी मिलंदी या जागीर दिल ते। न वाका ॿुधनि था न दरमान कनि था, रखनि बेहसी का था बेपीर दिल ते। रकीबनि जे रस्तनि ते ख़ुशि थी हलियासीं, मोहब्बत जी अहिड़ी हुई तासीर दिल ते। असां लोक खां सभु लिकायो तॾहिं बि, उझामी ॿरी पई का तनवीर दिल ते। शिकायत न तो कई ॾिनई पर ईअं ॼण, अखियुनि अखियुनि में लॻा तीर दिल ते। उहे ज़म जी ज़ात मां किथो हा निकिता, असां वटि ज़र्फ़ जी या तक़दीर दिल ते। ज़माने ॾिना तम्ज़ जा सीमा तोहफ़ा, असां कई उन्हनि मां हुई तामीर दिल ते। जुदाई ॾिना छो सदा झीर दिल ते, रोई थी पुछे काई तस्वीर दिल ते। रोई थी पुछे काई तस्वीर दिल ते।